तो गुड मॉर्निंग, जय श्री राम, राम राम, जय जोहार संगवारी हो। देख सकते हो आदमी ला, वो दिन कमा के आए के बाद एकर तबीयत खराब हो गए, काबर हाथ ला लेस के आए रहिस अपन फोड़ा परवा के, जेकर वजह से गोड़ हाथ ह दर्द हो गए रहिस हे और बैठे छे कल के सुते हे। साथ में मोरो तबीयत खराब हे, दौड़ई भगई वाला। और आज तो सुबह से चिता तोड़ के आन, बेंदरा मन भी कुदात हे एती एती, फिर ऐसे तैसे टाइम निकल के बहुत बेर हो गए, वो 8 बज गए हे अभी। फिलहाल हमर बबा ह निकलत बहिरी पार, 2 दिन बाद यहाँ पास आही बैठी अपन, साथ में हमर बछरू हे। काय खेलत हो सुबह सुबह दाऊ? जय राम कर, जय राम। हाँ, हेलो। हाँ, राम राम जी। काय खेलत हस जी? हैं? का हरे रे? तो अभी फिलहाल मैं बैठा हूँ ड्राइंग रूम में, जोकर ड्राइंग ला मैं बनाए रहा हूँ काली ज्वार, वो हरे ये वाला, जे यहाँ चिपक गए यहाँ पे। और एला देखो आप मन ह एकर वीडियो ला दुजेंद वाला यूट्यूब चैनल में, दुजेंद करके है यूट्यूब चैनल, है ना, जेमे देख सकते हो आप मन ह, पूरा वीडियो मिल जाही आप मन ला ओमे। और चलो अभी फिलहाल अपन मन नहा खोर के होथन तैयार। सबसे पहले शैतान के जो बच्ची ना, ओला पहुंचा के आथन अपन मन कोठा में, जो कहीं नहीं बचाए, ये भात वात सब के ऐसी के तैसी कर देथे ह। थोड़ा राख असन ला नहीं छोड़त हे, जो अपने छेनक बने रथे। चल, तो ज्यादा समझ आथे। देख सकते हो, बहुत हरामी है। खिलाए ले, धरे दे। अतलंग तो करत रथे, लागही नहीं ओला। जाग दुहुना ल चाटत हे, त भात के टीन ल चाटत हे, त जाके अपने छेना वाला राख ल चाटत हे। वो अंत में बच जथे, त हमन ल चाटथे। अब रहा इंचे, अब देखथो अब कैसे मस्ती करथे ना। हीरो बन गया। का रे? बह, नी धरे बे फुरफुंदी ला। हैं? नाली में नी डाले, ऐसे उड़ा दे, उड़ा दे। चल उड़ा तो, उड़ा दे। हाँ, उड़ा दे। मार डरबे का रे, बोल बे। फेंक ओला, उड़ा चल, ऐसे उड़ा, तेज से उड़ा। अउ दोनों कोई सेम सेम फुरफुंदी पकड़े, कहाँ पकड़ रहो तुमन बे? हाँ, उड़ा चल तो। देख, उड़ गे नहीं बे। तहूँ उड़ा चल, छोड़। आओगे? बिलाड़िंग कर। काला? बिलाड़िंग कर। बिलाड़िंग करो? काला कथे बे? बिलाड़िंग कर के तो कैसे करथे, काला करथे रे? मोला। रिकॉर्डिंग कर कथे बे साले, बिलाड़िंग कर करत हस। चलो गाय मन भी आए के चालू हो गए। जा छेक के आबे हमर बछरू ल जा। चलो टिफिन पकड़थन अउ गाय मन ल पहुंचा के आथन इकर जगह में। चलो रे, चल। मन तो बंधा गया, कांदी वांदी भी देवा गया, चलथन घर। कैसे नीचे में घोंडत हस? का है तोर? हैं? याद है, ये लगा है पिन, पिन। पिन लगा है। अब एकर फोटो खींच दे। खींच दे, खींच दे। खिंचा गे, खिंचा गे। और खींच। खिंचा गे बे। एकर काय करबे, ओकर खींच के। अभी निकल गए हैं अपन मन ह शाम के वॉक में, जो कि नज़ारा आप मन देखो गाँव, देख सकते हो। जवान, जवान के काम, उठा के कान, तेरे भैया, ए भैया, चलिए थोड़ा, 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 थोड़ा गाड़ी, उठा के देना, ए सुनील बाजी, अरे जवान, जवान भैया। देखो डाल। घुमाए बर डायरेक्शन चेंज करे। अभी गांव में कुछ इस प्रकार से माहौल है, जो कि खंबा गड़ई चलत है। सामने आप मन देख सकते, जो दईहान के तीरे तीर जो खंबा गड़े हुए। साथ में एक झन अउ आगे अपन, और शाम के बेरा इसने निकल जा, मस्त टहले बर, मस्त सुकून। खार के बीच से होते हुए मस्त छेरी मन ह गुजरत हे। काली ही कहा था, मोर तो बड़ा गाइस, अभी पहुंच गए अपन घर और फिलहाल अभी ड्राइंग करने वाला है अपन हा, जेकर लिए मोला अभी ग्रिड बनाए लगही, जो ये ड्राइंग ला बनाबो अपन मन हा। और साथ में अभी अपन पास है सीताफल, तो पहली सीताफल खाथन, फिर भिड़थन अपन ड्राइंग के लिए। तो गाइस, अभी बनात बनात 7:30 हो गए और जो ग्रिड रहिस हे वो खिंचा गए है, जो सबसे टास्क वाला काम है। और साथ में अभी तो नवरात्रि चलत है, जेकर मतलब आने वाला है, तो वही गाना चलात रथों बढ़िया मस्त दुकालू यादव के, जो सबसे बेहतरीन बेहतरीन गाना अभी तक गा है वो। तो मजा आ जाथे जब गाना सुनत सुनत बनाबे तो। और चलो अभी फिलहाल खाना खा के आथन, फिर मिलथन आप ला। चलो गाइस, खाना वाना तो हो गया, अब कहीं करे के मन नहीं करत है, तो फिर अपन एडिट करथन वीडियो ला और अपलोड में लगा के सूत जथन। कल सुबह जल्दी उठना भी है, छीता टोरे ल जाना है, तो फिर मिलबो कल नेक्स्ट ब्लॉग के साथ। तो ये ब्लॉग आप ला अच्छा लगिस होही तो लाइक शेयर कमेंट जरूर करो, चैनल में नए हो तो सब्सक्राइब कर दे रहा। मिलबो कल नेक्स्ट ब्लॉग के साथ। तो इसी प्रकार धमाकेदार ब्लॉग आने वाला है, काबर कल परसों अपन जाने वाला है दुर्गा देखे ला। तो thank you for watching, bye.